মোর মা গজে কি কি আনি কইলাক বু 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 ভুলি গেলুম মা কি কি আনি তো লাউ আনিস বাবা লাউ আচ্ছা লাউ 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 কেমন আছে মা গো বড় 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 লাউ আচ্ছা বড় লম্বা লম্বা জান ये गुबरी कोसु मुदबरी लाओ काके खावे निए जाओ ए आछरे काका का? आ को टकी गाची नीच ना नन ना ना की लेखबे ताय मो मागो कोइचे लंबा लंबा लाओ लाओ नीबे लाओ लाओ आसे लाओ माटा माने सीनी नाडा केरा दिए लाओ एटा लाओ एटा लाओ टा लाओ लाओ टा हां মোর লাউ ভাঙি ফেলাইছে